मलीर में मैरिट ते टेस्ट पास कंदड़ समय उस्ताद उम्मीदवारनि खे 1 साल गुज़रण बावजूद ऑफर आर्डर न मिली सघिया आहिनि, जे ख़िलाफ़ समय उस्ताद उम्मीदवारनि तरफ़ां मेमण ॻोठ जे मुख चौक खां अवामी प्रेस क्लब मलीर ताईं रैली कढी एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। मुज़ाहिरो कंदड़नि जे हथनि में प्ले कार्ड ऐं बैनर हुआ जेके मैरिट जी लताड़ बंदि करियो, पास उस्ताद उम्मीदवारनि खे ऑफर आर्डर ॾियो जा उभरारींदड़ नारा हणी रहिया हुआ। उन मौक़े ते उस्ताद अॻवाननि सैफ शरीफ, सैयद शुएब हुसैन शाह, इनायत वाढेलो, मुज़ैफ़ा नूर, शुएब बलोच ऐं ॿियनि साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त मलीर मां 200 जे लॻभॻि उम्मीदवारनि जी JST ऐं PST जे टेस्ट पास कई आहे, जिन मां 100 खां वधीक उम्मीदवार उस्तादनि खे अञा ताईं ऑफर आर्डर न ॾिनो वियो आहे। हुननि चयो त ऑफर आर्डर ॾियण बहाने घुराए कलाकनि जा कलाक विहारे तज़लील कई पई वञे। हुननि वधीक चयो त वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची